ब्रेक तो दाबत हंव, रुक ना रे। अरे रुक जा गा, रुक जा, आगू म डौकी हे। अरे घुच रे डौकी, घुच, घुच। मोला घुचाबे तैं, मोला घुचाबे? बतावत हंव मैं तोला, घर तो चल तैं आज। अरे भाई, घर म कुछु करबे, लेकिन अभी घुच ना रे। मोर निपो नइ घुचय, एक बाप के बेटी हरंव मैं हा। अरे घुच दे रे, घुच दे, ट्रैक्टर धीरे धीरे बढ़ा दे, एकर ब्रेक फेल हो गे। आज मरही नइ बांचय तेकर दाई हे ना, पते डौकी हरे एकदमेच। ए दाई रे। दादा, एकरे मैं कहे रहेंव, जा काड़ो घुच दे, घुच दे कहिके। आगे ट्रैक्टर अचक गे ना ऊपर म। दादा, अरे डेमचुल भाई, कइसे कर दे गा, ट्रैक्टर ला भौजी के ऊपर म चढ़ा दे तैं। अबे सारा नहीं, तोर तो ट्रैक्टर म ब्रेक ह नइ हे, मोला बताए घलो नइ एक बे। अरे यार, ओकरे मैं तो बार बार चिल्ला रहेंव, रुक जा, रुक जा कहिके। आई, अब ई मेर आए त भौजी ला ठोके पाए तैं। अबे मैं कतना कहत रहेंव तोर भौजी ला घुच घुच कहिके, अउ नइ घुचिस त का मैं निपोर करंव? अब ट्रैक्टर ऊपर म चढ़ गे, अब देख तो रे, गियर डाल निपट गे। कइसे कहिथस डेमचुल भाई? अबे देख ना सारा नहीं तो, अगर बच गे होही त हॉस्पिटल लेगबो, अउ नइ बचे होही त शमशान घाट लेगबो सारा, लाने शादी करबो अउ का। तोर ऐसी के तैसी, शादी।